जिससे आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है। स्विच ऑफ है। स्विच ऑफ है। ऐसन आदत लगाई के गईला हमारा कुछ न भावेला। ऐसन आदत लगाई के गईला हमारा कुछ न भावेला। सोनावा हो फोनवा बहन काहे बतावेला। अरे सोनावा हो फोनवा बहन काहे बतावेला। तोहरा से बतियले बिना नींदिया नहीं आवेला। तोहरा से बतियले बिना नींदियो नहीं आवेला। अरे जनुआ हो फोनवा बहन काहे बतावेला।